का के? त स्वागत हे हमर मन के आज नया ब्लॉग में। आज मोर सासू माँ बनात हे बड़ा रोटी, मतलब कोचई वाला, का कहिथे अम्मा? रेहना में तलत हे बड़े बड़े कोचई ला। अउ का कहत रहा, तुम्हर सास मन इसने बनवावय तुम्हर जगह? हाँ। अउ एती बर बनाए हे भाई करेला भाजी, देख सकत ह कतना सुंदर दिखत हे तेला। अउ ये दे, अभी बहुत सारा बनाना हे। अउ इतना बड़े बड़े हे, मोर हाथ में पूरा भर भर होत हे। अउ अभी गोठियात नहीं हे बिचारी, अउ कसौ दिन में भी बने आही त गोठियात जाही। मोर बहू पैसा कमा दी कके। अउ अभी हमन के मेहमान आने वाला हे, ओकरे बर अम्मा तैयारी करत हे, ओकर दमांद। अरे, तो एकदम लाल लाल होगे। अब हमन के लाइन तो प्लेट में कर दे रहा हूँ, एक ठो कर दे रहा था ना, चूर तो के। बता, एमा ट्रांसफर कर दे। हाय। अभी के सब। अउ एमा अम्मा एक बार अउ फिर से डालही, फिर मैं डालहूँ बाद में। मोर बनाए के अम्मा पूरा रेडी कर के, अउ बनेच कस बने सो घलो कस हे भाई। ये दे, अउ हमर मेहमान आए हवय, ओमन खाना खाइस हवय, तेकर बाद ये दे और बनात हवय। और आप मन बताओ कमेंट करके कि कोचई ला कैसे बनाथव तेला। और देखो, इतना मस्त प्यारा लगत हे, मस्त अलकर। अरे, एती बर करे हम। और यश अभी आने वाला है स्कूल से, काबर कि आज सैटरडे, तो जल्दी आ जाही। और आगे बने रहो कंटिन्यू ब्लॉग में, आप मन ला बहुत मजा आही। भूख लगत हे काव्या, आवा दा तू लटकना। अरे देखा, आगे मन मेहमान मन हमर घर के, हेलो बोलो, हाय बोलो। हेलो। हाँ। अउ काव्या ला भूख लगत हे, त अभी खाना देबो हमन काव्या ला खाना। दो लो पकड़ो, मैं आपके लिए निकाल रही खाना। अभी आप स्कूल से आई है काव्या और सीधा इधर आई है, है ना काव्या? हाँ। हाँ। और जाओ, आपकी दीदी और रवि को भी दिखा के आना। इसको कैसे करूँगी तो? ऐसे रोक दिया। मिट्टी हाय बोल। अभी। हेलो बोलो मम्मी, हेलो बोलो, हेलो बोलो। दीदी बस हंसत हे। गेड़ियो डरात होही काव्या तुमन से। चला चाहा। ओ दीदी। जोर लगा के है ऐसा। ओ धरे ला, ए देखा अभी ये धरे लागत हे भाई। सखी का धरे रहन दे नहीं आज। धरत हो, चला रेंगा। अच्छा बनिस यार। हे, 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 हे। ना जी, चढ़े, चढ़ के अब रेंगी ता तो जी। ना डराथे, यूं नहीं जाने दे हम। चलाती है मामी, दादी सिखाती है पकड़ के, लेकिन चलाए में अरे डरेच में गिर जाथे, वो रेंगथिस नहीं तो डर हो जाता है। सखी, अब नीचे में चढ़ जाता, ऊपर में मत चढ़ जा, परछी होंगे। पिंकी के भेजवा वीडियो बना के। हाँ, तोरो बारी आई। अभी लगिस हे अभी। ओ हवा में गिरिस हे जी। जावा ना ओती कर दे रोड में। हेवा ना ओती मुड़ी ती चल। उठा जी। साड़ी ल सकेला ना। अरे नानी गाड़ी चला। ए नानी झूठी हो गई गेड़ी ह। नानपुटी हो जाथे वो, मिथिला के ठीक रहिस बड़े। नहीं, मैं कहा था ना, अब बुआ के बारी हे यश के। नहीं सकिस लेकिन लुलवाबो, देख लेवा तू हो। अरे, दांत का छरिया। अउ दर्शक मन खूब एंजॉय करत हे, वो कुछ करत नहीं हे। ए मुंडा के तो गुना उत सकी जागत लगा। नहीं टूटे। टोर दिस गड़ी लिया। ये अंशु, बुआ मोर गेड़ी बुआ, बुआ टोर दिस कबे मोर लोहा खमा कर दे। जा ना, का कहिथे देखबे। जा कबे। ये मेर काम चलत हवे, त चला आप मन ला दिखात हव ब्लॉग ला। ये देखा, एमे मिस्त्री बनत हे। चला एती लेके आत हव तुमन ला दिखा। ये देखा, ये जगह गेड़ी चलत हवे हो। ये देखा, ये जगह एक पैर वाला गेड़ी चलत हवे। गिर गिस हवे हो। चला चलात का इसमान। ये देखा, देखा ना, एक घाव करत नानी। देखा, ऐसे लागत हे बुढ़ी हो गिस। इसलिए दुर्घटना मत करे, जानबूझ के गिरावे लड़ाई हो। चलो गाइस, बोले दिल दिखात हूँ। हाँ। थोड़ा सा दे दो। देखो, अब तुमन ला कुछ दिखात हूँ संगवारी मन। तुमन ला नहीं चीज दिखाऊँ। ये देखा, ये देखा, ये जगह ना काम चलत हे अभी। मेरे को उतना टाइम जो बतात रहे ना, ये, वो ना, हाँ, देखा संगवारी मन, ओदे जो दिखात हे ना, ओदे घर टाइप से, ओदे, एदे दिहा ना, हाँ, शुरू दू ठी रहिस, ओमे दू ठी हवे, और ये शुरू ना बाथरूम रहिस संगवारी मन, और ये देखा, ये हम बगल घर के छत हे संगवारी मन, और का कथे, ए है ना, ए हे, का कथे है ना, मैं कभू जावा तो नहीं संगवारी मन, लेकिन अभी वो नहीं जाऊँ, तो लेकिन मोला जाए डर लागथे संगवारी मन। अभी चलो तुमन ला कुछ दिखात हूँ संगवारी मन। ये देखो संगवारी मन, ये रहा, ये हॉल हे, अउ एकर हमर मामी ह सिलाई करथे बैठ के। ये देखो संगवारी मन, ऐसे बैठथे, ऐसे बैठथे, ऐसे बैठथे, ऐसे सिलाई करथे कपड़ा ला, ऐसे सिलाई हो जाथे, हो जाथे। अतना कपड़ा मन ला सिलथे संगवारी मन, मोर मामी ह। ये देखो, ये दे, एमे टीवी चलत हवे अभी, ये दे, अउ ए, मोर मामा ह सुतत हवे, अही दे, ए, मोर मामा ह सुतत हवे। मस्त फूल, देखा, ए, कतना मस्त फूल हे ना। अउ एला ना, ए फूल के नाम चला, मैं मामी तुमन पूछ के बतात हूँ। एहू, एकरो नाम ले बता दहा तुमन ला, एकरो नाम मोला नहीं हे पता। देखा, कतना सुंदर खिले फूल हे संगवारी मन, कतना सुंदर दिखत हे। देखा तो, एकर ना कई ठी कलर आथे संगवारी मन। ए दे, ए लाल रंग के संगवारी मन, कतना सुंदर दिखत हे। ए फूल के नाम तो हरे, ओइछा, ओइछा हरे, ओइछा। ए दे, दे फूल के, ए दे, एक ठी हरे, अउ एक ठी दे हरे। अब एला ना क्रिसमस के दिन ना हमन ये फूल, अब ये फूल नहीं, काहे नहीं जानता, ये क्रिसमस ट्री बनाए रहेन, देखा। देखा संगवारी मन, सेम क्रिसमस ट्री जैसे दिखथे। ये मैं तुमको पूछ के बता रहा हूँ। मामी ह तो कहाँ हवे त संगवारी मन, लेवा तो संगवारी मन, लाइक और सब्सक्राइब करिहा, हमन ला जल्दी से जल्दी लाइक एंड सब्सक्राइब करिहा। मामी, मामी, एहा का फूल के नाम हे? एकर नाम सौ पत्ती हे, अउ ए फूल के नाम घलोक नहीं जानत हन गा। अउ ए फूल के नाम तो रात रानी। अउ ना, एहा ना, हाँ, संगवारी मन, एहा रात के खिलही, हाँ, अउ तहले ना, हम, एहा रात के खिलही, अउ तहले सुबह होही ना, तहले हे हो जाथे, का कथे, अब एकदम खिलत रही, हाँ, अउ झड़ही तहले कतना मस्त। यही रे हमन कभी पहुना आए हवे संगवारी मन। मम्मी ह ओही दे हवे, मामी ह रावा दे। लेवा तो संगवारी मन, जल्दी से जल्दी ब्लॉग में मिलबो, अउ एकर लिए लाइक अउ सब्सक्राइब करिए संगवारी मन। एकर बाय बाय कर, बाय। अभी जल्दी से जल्दी फॉलो करे के कोशिश करिहा। अउ आज के डिनर हे, आज विनर हे राजिया, रक्षिता, रक्षा, रक्षिता, सोचना, मोसिना, मोसिना, छवि, यामी। ये विनर हे, आज के विनर मैं बता चुके हंव गाइस। कल के विनर देखबो, जल्दी से जल्दी लाइक करिहा तो तुम मन के नाम आही। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, मन के स्पेशल चाय है। बन के रेडी हो गए। अच्छा, फिर से अच्छा। ये हम मोरो को थोड़ा से, मैं थोड़ा से पीहां, ज्यादा नहीं पीहां। इलायची के खुशबू मस्त आत ना। और मस्त चला, चल पकड़ा। तो चलो जाबो जगह। तुम्हारा पकड़ा का बुखार ट्रेल लगी। बहुत जबरदस्त बने चाय संगवारी। चलो जाबो संगवारी मन। और देखा जो कल हरेली तिहार नहीं, परसों नहीं, कले तो काय हरेली तिहार रहिस त बनाए रहेन, ओला अभी देथन खाए बर सब झन ला। टाटा अभी, टाटा, बाय बाय। अभी है खाना वाना खाती थे, तिल देखा। हाँ जी, मीठी रहे रहा जी। और मैं लोग मावा ने। तू रहे रहा, ओला लेके जा, जान देवा। हाँ? वो देखो सही है। नहीं जाएंगे बेटे। चल, आबो, फिर आबो घूमे। हाँ, वो आगे, आगे, वो दे, आगे दे। वो दे, वो दे, वो दे, वो दे। वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे। हाँ, हाँ। वो दे, वो दे, वो दे, वो दे। बेटा, बाय बाय बोल दे, दादू, बाय बाय बोल दे। खुश रहो। दादा। बाय अभी, बाय। बाय बोलो। बाय। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पर ख़त्म करत हन। कइसे लागिस हे तेला कमेंट पे बताहा, और अच्छा लागिस होही त चैनल ला सब्सक्राइब करिहा और लाइक करे बर तो बिल्कुल भी मत भूलिहा। और मिलथन ऐसे ही नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय छत्तीसगढ़।